आखिर छींक पोंद ये विजन के पन अल्हम्दुलिल्लाह पढ़न। दोस्तों हदीस के मुताबिक फरमान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये इंसानस पोंद छींक ये गस पढ़न अल्हम्दुलिल्लाह और पत अमिस लड़े बोजन वोल गस पढ़न यरहमुकल्लाह और पत रबस पोंद यमिस अमस यह पढ़न यगफिर लना वलकुम। दोस्तों एज पर साइंस हिसाब से इंसान ये पोंद दिवान अमि पे इंसान सुंद हार्ट इंसान सुंद दिल बिल्कुल अकिस सेकंड्स खतर स्टॉप गसन बिल्कुल काम करें बंद कर। अल्लाह अकबर। और अज़ीज़ नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तलीम कि ये पोंदस तो अल्हम्दुलिल्लाह पढ़न कि सोन हार्ट सोन दिल गो न धड़कन अथ सत बिल्कुल बंद तह। अल्लाह अकबर। और दोस्तों एज पर साइंस इंसानस पोंद अमि पे इंसानस मज लगभग लक्ष बदी जरासीम लक्ष बदी कीटाणु नबर नेरान। अल्लाह अकबर। और दोस्तों ये इंसान सुन सोरे अंदर शूश अंदर सोरे सीन बिल्कुल साफ निवान कर इंसानस पोंद। अल्लाह अकबर। बेशक नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान बिल्कुल हक तमो फरमो ये पोंद अल्हम्दुलिल्लाह पढ़न शुक्र रबस कुन कर। अल्लाह अकबर। बेशक नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम संदिस हर कुन सुनतस मज हर कह हिकमत छुपित। अल्लाह।